अॼु सॼी दुनिया समेत सिंध में यौम मई मल्हायो पियो वञे, जेको मज़दूरनि जी जिदोजहद हक़नि ऐं क़ुर्बानीनि जी यादि ॾियारींदड़ ॾींहं तौरु सुञातो वञे थो। पर सवाल इहो आहे त छा सिंध जो मज़दूर अॼु बि पंहिंजे हक़नि खां महरूम आहे? पाकिस्तान में लखे मज़दूर अॼु बि महांगाई, बेरोज़गारी ऐं घटि उजरत जहिड़े संगीन मसइलनि खे मुंहुं ॾरिया आहिनि। रोज़ानो मज़दूरी कंदड़ माण्हुनि लाइ 2 वक़्त जी मानी हासिल करण बि हिकु वॾो चैलेंज बणिजी वियो आहे। एक सर्वे में मज़दूरनि जो चवणु हो त असांखे सॼो ॾींहुं कमु करणो पवे थो, पर उजरत एतिरी त घटि आहे जो घर जो ख़र्च बि नथो हले। अटो महांगो थी वियो आहे, ॿारनि जी फीस भरणु मुश्किल थी वई आहे। असां छा कयूं? इन हवाले सां मज़दूरनि जो अॼु जे ॾिहाड़े ते वधीक छा चवणु आहे, अचो त ॾिसूं। पहिरीं ॻाल्हि त मज़दूरनि जो केरु आहे ई कोन, ठीकु आहे। असांजी 1200 रुपया दिहाड़ी आहे। हाणे उन में असां छा अटो वठंदासीं, छा पंहिंजे ॿारनि खे तालीम ॾींदासीं, ठीकु आहे। छो की महांगाई तव्हांजे साम्हूं आहे, आए ॾींहुं पेट्रोल वधंदो वञे, सम्झो था। ॿियो गर्मी आहे, हमारे साम्हूं केतिरी शिदत गर्मी आहे। हाणे हिसाबु लॻायो, असां कंहिंखे ध्यानु ॾियूं? मज़दूर माण्हू कंहिंखे ध्यानु ॾींदो ॿुधायो? कहिड़ो मुतालबो करणु चाहियो? मुतालबो इहो ई आहे बाबा, मेन ॻाल्हि असां सिंधी आहियूं। हिन मुल्क आहे जेको आहे न, तक़रीबन असांखे 26 खां 25 साल थी विया आहिनि हिते रहंदड़। जेको बि गवर्नमेंट ड्यूटियूं अचनि थियूं, असांजो तालीम मैट्रिक आहे, असांजो तालीमूं कंहिंखे ॾेखारियूं? कंपनियुनि में वञो था, चवंदा बाबा सिंधी आहिनि, हिननि खे कढो हितां, ठीकु आहे। हाणे मज़दूरी कयूं था त मज़दूरी मां पूरी कोन थी पए असांजी। पोइ हाणे अव्हां ॿुधायो, ग़रीब माण्हू केॾांहुं वेंदो? सफ़र कंदो। जंहिं बि कंहिं वॾे उहिदेदार वटि वञूं था, उहो इहो चए थो बाबा ठीकु आहे, असां ॾिसंदासीं, पर हीअ हाल थी आहिनि, तव्हांजे साम्हूं आहियूं। अल्लाह जा एहसाननि शुखर आहे, बसि दिहाड़ी में बि जान गुज़र सफ़र जहिड़ो थोरो हले पियो। अल्लाह जा एहसाननि। बाक़ी चवण जो मक़सदु इहो आहे की दिहाड़ी में चलो, असांजो त घर पंहिंजो आहे। जेको किराएदार आहे, गैस जो बिल जंहिं ॾिसो त धड़ाधड़ पियो अचे, जे बिजलीअ जो बिल ॾिसो त उन ते माशाअल्लाह। ऐं जे उन जे अलावा दिहाड़ी, हाणे ग़रीब माण्हू जे मज़ूरी करे थो, छा बचनि खे तालीम ॾे, या हू घर जो राशन पूरो करे, या हू घरनि जा किराया पूरा करे, या हू घर जा ॿिया अख़राजात पूरा करे। उन जे अलावा अगरि जे बिलफर्ज़ उहो ग़रीब माण्हू घर में कमाइण वारो हिकिड़ो, जे हू बीमार ठही वञे त पोइ घर केॾांहुं वियो? पूरी फैमिली तबाह थी, पूरो सिस्टम आउट थी वियो। वरी उनखे उन रिकवर लाइ करे घटि में घटि 2-3 महीना वरी महिनत करणी थी पए। पोइ हू न ॾींहुं थो ॾिसे न राति थो ॾिसे। असांजी हुकूमत खां इहो अपील आहे की महिरबानी करे भाउ, वधीक न त कंपनियुनि में, सरकारी कोन्हे त कंपनियुनि में हल्की फुल्की जॉब किथे ॾेई छॾो त वीचारो ग़रीब माण्हू कुझु ख़ुशहाल ॾे, कुझु चङाई अचे, बहितरी अचे। बाक़ी हाणे अवी निज़ाम ॾिसो पिया। घर जो गुज़ारो वॾो मुश्किल आहे। 1000 खां 1200 रुपया दिहाड़ी आहे। ऐं दौर जे अंदरि वॾो मुश्किल थी वियो आहे। न ॿार था पढ़ाए सघूं, सॼो ॾींहुं हिते ज़लील था थियूं, ऐं राति जो सुम्हण खां पोइ ख़बर ई नथी पए किथे पिया आहियूं। त ख़ुदा सिंध हुकूमत खां असांजी इहो ई अपील आहे की असांजे हाल ते रहम कयो वञे, ऐं ख़ुदा असांजे लाइ असां रोज़गार जा मौक़ा पैदा कया वञे। असांजो इन दिहाड़ी सां भाउ गुज़र सफ़र नथो हले। असांजा ॿार पढ़नि, मदरसो, ट्यूशन, हे हो, हिन मज़दूरी मां कुझु नथो थिए। असां हे बीमारी तकलीफ़ इंसान कीअं पूरे करे, घर जी पूरे नथी थिए। महिरबानी करे जेको इदारा आहिनि, असांजी दिहाड़ी में जेको थोरो टाउन कयो वञे, दिहाड़ी खे वधायो वञे। असां ग़रीब मिसकिन मज़दूर माण्हू छा करे सघूं था? हिन दिहाड़ी में घर ई हली सघे थो। महिरबानी करे दिहाड़ी को चङी करियो त को जान ठहे। मज़दूरनि लाइ कानून मौजूद हुजण बावजूदि उन्हनि ते अमल दरामद न हुजण करे मज़दूर इस्तेसाल जो शिकार आहिनि। केतिरनि ई हंधनि ते यूनियन ठाहिण ते बि पाबंदियूं आहिनि। जेसी ताईं कानूननि ते सही नमूने अमल दरामद न थींदो, मज़दूरनि जी हालत बहितर थियणु मुश्किल आहे। अॼु यौम मई जे मौक़े ते मुख़्तलिफ़ शहरनि में रैलियूं ऐं जलसा मुनक़िद कया पिया वञनि, जिते मज़दूरनि जे हक़नि लाइ आवाज़ उथारियो पियो वञे। हुकूमत जो चवणु आहे त मज़दूरनि जे फिलाह लाइ क़दम खयां पिया वञनि, पर ज़मीनी हक़ीक़तूं कुझु ॿियो ई बयानु कनि थियूं। यौम मई सिर्फ़ हिकु ॾींहुं न, पर मज़दूरनि जे हक़नि जी जिदोजहद जी अलामत आहे। सवाल अञा बि बरक़रार आहे त छा पाकिस्तान जो मज़दूर कॾहिं पंहिंजे हक़नि सां ज़िंदगी गुज़ारे सघंदो?